के पड़ोसी हे भाई टुमन साहू जी, जो संचालन कर रहे, मोर मित्र साथी भाई तिलेश्वर बघेल जी, मंडल के अध्यक्ष महोदय, आदरणीय सोमन निषाद जी, पूर्व सरपंच लखर भैया और सोमन ठाकुर जी और हमर बृजलाल बाबा मैं देखथों तो खुश हो जाता हूँ। ताली बजाओ हमर सियान बर। आदरणीय राधेश्याम देवांगन जी, आदरणीय विश्व जांगड़े जी, राजेंद्र देशमुख जी, उपस्थित हमर मूलचंद मेश्राम जी, वाई के पटेल जी, है ना, और हमर साहू समाज के अध्यक्ष किशुन जी, हमर चैन सिंह जी, विशाल जी, संतराम जी, बघेल जी, तेजराम जी, संतोष जी, तुलस राय जी, नरेंद्र कुमार जी, लखोर जी, सुरेश कुमार जी, श्रवण लाल जी, मनबोध राय जी, ऋषि कुमार पटेल जी, उपस्थित हमर माता जी, कला। एकर लिए ये देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी योजना बनाए, पूरा देश में स्वच्छता अभियान योजना, जेकर माध्यम से घर घर में शौचालय के निर्माण, और एकर मकसद रहिस, कुछ राशि हम देथन, कुछ राशि आप भी मिलाओ और बढ़िया से शौचालय के निर्माण ल करो। आज लोटा लेके, डब्बा लेके बाहर जाना बंद हो नहीं हुआ भैया। अरे कोई कभी कभी स्वेच्छा से इच्छा से चले जाथे, वाला अलग बात है, घुमत गावत बंद होता। सुनिए भैया, मेरी बात को सुनो तो। उसके बाद साथी हो, आज अमृत जल मिशन योजना, अमृत जल मिशन योजना के माध्यम से हर घर जल और हर घर नल। आज लगभग गांव में पाइपलाइन के विस्तार, पानी टंकी के निर्माण, आपके घर तक पाइपलाइन के विस्तार करके दे जाथे, स्टैंड बनाए जाथे। ये भी कोन करत हे? भारतीय जनता पार्टी के सरकार, केंद्र के सरकार के द्वारा करे जाथे। मैं आप सब ला बधाई देत हूँ, शुभकामना देत हूँ। ओकर बाद सबका साथ और सबका, मैं जनता से सुनना चाह रहा हूँ, सबका साथ, सबका विकास के तहत गांव में रहने वाला प्रधानमंत्री आवास निर्माण के शुरुआत होइस। गांव गांव में प्रधानमंत्री आवास के निर्माण, और अभी मोदी जी बिलासपुर आए, समारोह बोले कि जितना भी छूटे छाटे व्यक्ति हे, जेकर प्रधानमंत्री आवास नहीं बन पाए, आप सब ला जैसे ही भाजपा के सरकार छत्तीसगढ़ में बनही और मुख्यमंत्री बनही, वो सबसे पहली का के साइन करही मालूम आप ला? प्रधानमंत्री आवास के साइन करही, आप सब ला प्रधानमंत्री आवास दे जाही। ये बात के घोषणा हमर देश के प्रधानमंत्री बिलासपुर में करे हे साथी हो। आवास बनना हे सबके, ओकर साथ साथ मैं कहना चाहूं, बहिनी मन के नाम में आज गैस सिलेंडर मिलिस आप सब ला, उज्ज्वला गैस योजना के माध्यम से ये देश में लगातार कांग्रेस के सरकार बने रही, योजना बनिस का? मैं आप मन से पूछना चाहूं, कभी बनिस का? कभी नहीं बनिस। ओकर साथ मैं आप सबसे कहना चाहत हूं साथी हो, प्रधानमंत्री किसान सम्मान निधि के माध्यम से किसान मन के खाता में पैसा के ट्रांसफर भारत के सरकार के द्वारा, धान के समर्थन मूल्य भारत के सरकार तय करथे, राज्य सरकार तय नहीं करे। राशि भारत के सरकार देथे देश भर में। और तो और साथी हो, अभी महाराज जी बोलिस, शुक्ला जी, कांग्रेस बोले कि ये छत्तीसगढ़ में हम वृद्धावस्था पेंशन देबो 1500 रुपए। विधवा माता मन ला हम 1500 रुपया महीना में देबो। एको झिक ला मिलत हे का 1500 महीना? कोई मिलत होही तो मोला बताओ भाई, मिलत हे का? नहीं मिलत हे। बेरोजगारी भत्ता दे के बात कर रहिस हे, 2500 रुपया महीना में देबो, कोई मिलत हे का? आज साथी हो, छत्तीसगढ़ जो है, शराबबंदी के बात करने वाला हमर ये मुख्यमंत्री कांग्रेस पार्टी, आज शराब बंद होइस का? बल्कि गांव-गांव में, गली-गली में शराब आज बिकत हे कांग्रेस के सरकार में। मैं आप सबसे निवेदन करे बर, आग्रह करे बर आए हंव, एक तरफ मोर कार्यकाल ला अपन देखे हो 8 से 13, फिर 13 से 18 के, अउ 18 के बाद 23 के भी कार्यकाल ला अपन देखे हो। अभी भाई आपके गांव के ही सोमन रावटे जी, पूर्व सरपंच महोदय, बतात रहिस हे कि विधायक के बारे में, के बार रहिस, गिस, का काम करिस, नहीं करिस, मतलब फिर ओकर बारे में ज्यादा बोलना नहीं है। बाकी काम ला तो अभिषेक शुक्ला बोल दे, है ना? बात ला सोमन भाई बोल दे। मैं जब विधायक रहे हूं, आप मन ला याद होही, आपके दुख में, सुख में और ग्राम मुरकुसरा ला हम विकास की गति में, हम तेज गति से हम करे के प्रयास कर रहे हैं साथियों। निश्चित रूप से आप सब जानत हो। आप जम्मो झन ला अधिक से अधिक संख्या में भारतीय जनता पार्टी ला विजय बनाए में, छत्तीसगढ़ में कांग्रेस के सरकार ला उखाड़ फेंके में आप मन सहयोग प्रदान करो और 17 तारीख के भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी बड़े भैया बीरेन साहू जी ला भारी मत से विजय बनाओ। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। चल, ऊपर का।